आसे माता पुत्र को धरी सधीरे बेला बाली बेला से न सांगरे धीरे धीरे बेला बाली गति करे हो पुत्र बेला से न धरी सांगरे पुओ बेला से न धरी सांगरे माता को हेबे पुत्र सुन बेलाल सेन पाठ पढ़ी विधि विद्या कर अर्जन एबे युद्ध विद्या शिखी बापाई धन छाड़ी जीवित तेरे कुल मंडन अजा पाखे रही बाप युद्ध बुद्धि विद्या शिख सुनाम अर्जन कर मानी तो माता वाक्य गुरु मान साई लेखती गीतरे विजय कले माता पुत्र पिता ठारे हो विजय कले माता पुत्र पिता ठारे प्रणाम सूर्य पिता। आयुष्मती भुवरे माँ बेलाबाड़ी तू भाग्यवती हो शंखा सिंदूर वज्र परि कठिन हो कोरे माँ सबु भल तो हाँ बापा आपण द्वारे सर्व कुशल बापा बाबुरी बेलाल अजा कौन प्रणाम करू ना हाँ माँ प्रणाम चरणे अजा आयुष्मान भव नातिया सर्वबुद्धि विद्या तते परापत हो बापा बापा मो पुओ शास्त्र विद्या पढ़ी सारी तुम पाखे रही अस्त्र शस्त्र युद्ध विद्या शिखिब हाँ रे माँ बड़ आनंदर कथा मो मो नातिया को सब युद्ध विद्या शिखी देवी कई ताकू जिणी पारिबे नहीं बाबुरे बेलाल अजा पाखे रही विद्या शिक्षा करिबु मु आसुची बाबा आसुची हाँ माँ शीघ्र आसब माँ और कौन जाऊँ मु अरे नातिया बेलाल मु तोते सबु युद्ध विद्या शिखी देवी महामंत्री तुम्हें जाओ युद्ध विद्या धनुषर अस्त्र शस्त्र नहीं आस अरे नातिया बेलाल मु तते सबु युद्ध विद्या शिखी देवी मंत्र पाठ गुप्त पाठ सबु शिखी देवी तते मु ठीक अच्छे अजा मु तुम ठार विद्या शिखी वीर पुरुष हेबी अजा हरे धन तू निश्चय वीर क्षेत्री हबु तते केई मध्य जिणी पारिबे नाही एई तो मंत्री आसी अपेक्षा करिबा
এই দেখন্তু ମୁଁ ସବୁ ପ୍ରକାର ଯୁଦ୍ଧ ବିଦ୍ୟା ଯନ୍ତ୍ର ନେଇ ଆସିଛି। ଯୁଦ୍ଧ ବାବୁରେ ବେଲାଳ ଏଥର ଯୁଦ୍ଧ ବିଦ୍ୟା ଆରମ୍ଭ କରିବା। ଏଇ ନେ ଖଡଗ ପ୍ରଥମେ ହଉ ଖଡଗ ଯୁଦ୍ଧ ଏଇ ନେ ଧରେ মতে আশীর্বাদ করুন তো গুরুদেব। আরে গুরুদেব নাই রে শলা মুই তোর অজা। অজা হলে কোন হব? যে মতে বিদ্যা শিক্ষা দউছন্তি মানে সে মো গুরু। আশীর্বাদ করুন তো। হউ হেলা রে বাবা হেলা। তু সবু যুদ্ধ বিদ্যার পারঙ্গম হই যা। করিবা প্রথমে খড়গ যুদ্ধ। আসো যা আরম্ভ করিবা। আরে নাতিয়া মো উপরে মাড়ি বসলু কি রে? মু পুরা বুড়াটা। অজা তম কোন শক্তি নাই? আরে বাবা মুই যেমিতি বুড়া হই গলিনি মোর শক্তি বি সেমিতি বুড়া হই গলা। উঠা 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 উঠো অজা। আরে নাতিয়া বেলাল এই যুদ্ধরে তু জিতি গলু। এথর গতা যুদ্ধ আরম্ভ করিবা। এই নে ধরে মুসল ভার মো সৈচ যুদ্ধ কর। মতে আশীর্বাদ করুন তো গুরুদেব। হরে বাবা আশীর্বাদ করুছি মুই এক গোটা মাড খাউছি। হও আরম্ভ করিবা। বুঝিল নাতিয়া মু যেমিতি গদা বুলেইবি তু ঠিক সেমিতি বুলেইবু হেলা। ঠিক আছে অজা আস আরম্ভ করিবা। আরে বুলা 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 বুলা। আরে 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 পুনি মাড়ি বসিলু কি রে? অজা তুমি কাইকে টিকে কু শোই পড়ুছ? অজা তোমার কোন শক্তি নাই? আরে কইলি পরা মো শক্তি বি বুড়া হই গলানি। উঠা বাবা উঠা। মো নাতি আমার সুন্দরা নাতি মোর লাডরা নাতি। হো এথর এই যুদ্ধর মধ্যে তু পাস হই গলু। এথর ধনু যুদ্ধ আরম্ভ করিবা। এই নে ধরে ধনুষর মো সৈচ যুদ্ধ কর। মতে আশীর্বাদ করন্তু অজা। হোরে ধন কেতে আশীর্বাদ করিবি আর কেতে মাড খাইবি। হও ঠিক আছে আরম্ভ করিবা। বুঝিল রাতিয়া মু যেমিতি সর মারিবি তু ঠিক সেমিতি মারিবু হেলা। ঠিক আছে অজা আস আরম্ভ করিবা।
ଅଜା ତମେ କ'ଣ ପାଡ଼ିଲ? ଆରେ ନାତିଆ, ନାତି ମାଡ଼ କୁଆ ପାଡ଼, ତୁ ଯେମିତି ପ୍ରକାରେ ମାରୁଛୁ କ'ଣ ପାଡ଼ ଯିବ ନାହିଁ। ହାଏ ଉଠାରେ ବାବା ଉଠା, ଉଠ ମୋର ପାଟରୁ ଅଜା। ନାଗ ଆରେ ନାତିଆ, ତୁ ସବୁ ଯୁଦ୍ଧ ବିଦ୍ୟାରେ ପାରଙ୍ଗମ ହେଇଗଲୁ, ତତେ କେହି ମଧ୍ୟ ଜିଣି ପାରିବେ ନାହିଁ। এই ত্রিপুরাକୁ କ୍ଷଣିକେ ତୁ ଜୟ କରିପାରିବୁ, ବୁଝିଲୁ ନାତିଆ। ମୁଁ ତତେ ଘରକୁ ଗଲେ ମନ୍ତ୍ର ପାଠ ଶିଖେଇଦେବି ନାତିଆ। ଆହା ମୁଁ ଘୋଡ଼ା ହେବି, ମୋ ପେଟରେ ତୁ ଚଢ଼େ। ଅଜା ମୁଁ ଘୋଡ଼ା ହେବି, ତମେ ଘୋଡ଼ି ହୁଅ। ଶଳା ଶଳା ଟିଅଟା ଏମିତି କ'ଣ କଥା କହୁଛୁ? ହଉ ଆହା ମୁଁ ଘୋଡ଼ା ହେଉଛି, ମୋ ପିଠିରେ ବସିବି। ହଉ ଅଜା ଚାଲ, ମୁଁ ତମ ପିଠିରେ ବସିବି। ବସ ଅଜା, ତମେ ଘୋଡ଼ା ହୁଅ, ମୁଁ ତମ ଉପରେ ଚଢ଼ିବି। ହଉ ରେ ହେଲାରେ ନାତିଆ, ମୋର ସୁନ୍ଦରା ନାତି, ମୋର ଲାଡରା ନାତି, ମୋର ଖାଉରା ନାତି, ମୋର ହଗ୍ରୁ ନାତି, ବସିଆ ବସ। ହଉ ଅଜା ତମେ ନଈ ପଡ଼, ମୁଁ ତୁମ ଉପରେ ଚଢ଼ିବି। ମହାରାଜ ଭାରି ହସ ଲାଗୁଛି। ଆପଣ ଘୋଡ଼ା ହେଇଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ନାତି ଉପରେ ଚଢ଼ିଛି। କ'ଣ କରିବା ମହାମନ୍ତ୍ରୀ, ନାତି ପାଇଥିଲେ ଏମିତି ହବାକୁ ପଡ଼େ। ଆଉ ଚାଲ ରେ ମୋର ପାଡରୁ ଘୋଡ଼ା, ଚାଲ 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 ଚାଲ। ହଉ ରେ ପଛ ଆଡ଼େ ମାରନି ରେ, ବଥା ହଉଛି। ଏ ଶଳା ଚୁତିଆ ଶଳା, ଗିଆ ଶଳା, କୁକୁର ଶଳା। ଆନନ୍ଦରେ ଅଜା ନାତି ଖେଳ ଜମିଲା, ଘୋଡ଼ା ଅଜା ବୁଢ଼ା ଘୋଡ଼ା ହେଲା, ନାତି ଚଢ଼ିଲା। ମନ୍ତ୍ରୀ ବୁଢ଼ା ହସେ, ଭାରି ଖୁସି ଲାଗିଲା। ମହାରାଜ କି ମଜା ଲାଗୁଛି। ଅଜା ନାତିଙ୍କର ଦେଖି ଆନନ୍ଦ ଲୀଳା, ଅଜା ନାତିଙ୍କର ଦେଖି ଆନନ୍ଦ ଲୀଳା। चल रे घोड़ा चल, चल रे घोड़ा चल, चल रे घोड़ा चल। देखो भाई देखो, देखो सही पिला ओजा बुढ़ा घोड़ा पर चाले, देखो नाती चढ़िला। ओजा नातींकर मजा खेल जमिला, ए नुहे कविता महाभारत लीला। ओजा नातिया को सबू शिखई देला, मंत्र पाठ पाद विद्या सबू शिखिला, मंत्र पाठ बुद्धि विद्या सबू शिखिला। चल रे चल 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 चल। आनंदर कथा शुण महामाता, ओजा नाती जार थिबे, हसरे खुशी रे गप गीत गाई, नाती को बुझाउथिबे। थिले ओजा नाती चलिब एमिति, खुशी रे जान, सुख शांति थिले मान साई बोले, सबू हेब समाधान। ओजा थिला बोली सिना मजा लागिला, घोड़ा परी पिटी रे ता चढ़ई नेला। गुरु माया धर मान साई भासिला,
যাଉଛୁ যাଉଛୁ ଯିବା ସମୟ ହେଲା ଯାଉଛୁ ଯାଉଛୁ ଯିବା ସମୟ ହେଲା বুঝিলু নাতিয়া তু সর্বযুদ্ধ বিদ্যার বিজয় লাভ করিবু কেই তোতে জিনি পারিবে নাহি এথর তোতে মু গুপ্ত বিদ্যা মন্ত্র পাঠ শিখাই দেবি বর্তমান চাল ঘরকু ଯିବା হও যা তেবে চালন্তু আরে নাতিয়া আ মু তোতে মো কান্দরে বসেই ঘরকু নেই ଯିବି হও যা বস মু তোমা কান্দরে বসিবি হরি নাতিয়া আ অজা টিকে দেখিকি হও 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 চালে চালে ଯିବା চাল